जय जवान, जय किसान भाई। अभी मैं जात हूँ डीजल डलाय बर, अउ अभी हमन ह जाबो हिरान भैया खेत में, अउ विश्वनाथ दादा खेत में। पहली हिरान भैया खेत ला डोजर करबो, तो विश्वनाथ दादा खेत में जाबो। सबसे पहले डीजल डला ले, बढ़िया खेला। दो पॉइंट हे, लाल पड़ जाथे यार, सिरा जाथे, तेकर सेती डला लेता हूँ। दो पॉइंट रहिस हे जा, मतलब, हैं? दो पॉइंट रहिस हे शायद, 3000, 3200 के आसपास में फुल हो सकथे। गंवा मत, देख के। 33 कर दे, 3400। चल, हो गया एकदम फुल। अब चलो मिलथन हिरावन भैया के खेत में। तो भाई 36 लीटर रहिस हे, 36.24, 36.5 लीटर नहीं है यार, 32 तक नहीं, नहीं, 3400 रहिस, 3400। चलो मिलथन खेत में। ये हमर गांव के द्वारपाल। ये देख, तेरे बिना जोता हवय, एला इसने, ये डोजर मत नहीं निकला, लेकिन पीछे रापा पूरा निकलही एकदम दबा के गड़थे पीछे रापा ना। तो ये रापा में खींचबो, तेकर बाद खटाखट पार दे देबो। अउ देती बर हवे नीचे, चलो। अरे भैया, हटा। तीन ठो खेत हो गए, अब चौथा वाले खेत में जाता हूँ। 4 घंटा 40-45 मिनट लग गया यार। अब वो वाले खेत में जात हन, कतना टाइम लगथे, चला ओला कंप्लीट करथन हिरावन भैया के, तेकर बाद में विश्वनाथ दादा चल जाबो। वो चौथा वाले खेत ला कंप्लीट करे के बाद सबको खेत ला दिखाऊँ। चलो, तो दे वाले खेत, यही में दिन रात कन खातू लाए हमन। कोना हवा ऊपर हो दे, एमा हे मिट्टी में। ये वाले लास्ट खेत हरे भाई, बाकी वो डीलवा बस थोड़ा से कोना रह गए, वो पाटा में आ जाही। कैसे भैया? अउ एकर ऊपर वाले खेत चला दिखात हवा, ये खातू लो दिन लाए हमन, वीडियो में देखे हो। एकर बाद वो वाले वो खेत है, वो जगह एक नंबर लेवल होइस यार, वो वाले खेत अउ दे ह। बस कोना कोना थोड़ा से डीलवा रह गए, बिना जोता इसने रापा में खींचे हमन। ये दे पीछे रापा में, ओम पार देन खटाखट एक नंबर बनिस हे। वो दिन खातू लाहन तेन हे, ये दे। रात का लाख उलदत रहे ने, भैया उलदत रहिस लुंगी पहिरे पहिरे। वीडियो बने कर। गीला रहिस खातू, तेकर वजह से ना नहीं गिरत रहिस हे ना भैया। चलो वो वाले खेत में। देखा भाई, ये वाले खेत वो साइड नीचे रहिस हे, वो साइड पार कम रहिस ना, पार दे देन पूरा वो कोना से लेके कोना तक। वो दिन खाद लाहन तेन, वो दिन कुड़वाए हुए। तीरे तीर की मिट्टी, कोई खेत नहीं जोता इसने, बिना जोते दबा के खींच देन, एकदम बढ़िया खिंचाइस हे ना भैया। ये तीसरा नंबर के खेत अउ लास्ट वाले खेत, वो दो जगह हे भाई। चलो वो वाले खेत में मिलथन। ये वाले खेत देखा भाई, लास्ट चौथा खेत। यहाँ से लेके पूरा वहाँ तक, एक कोना से लेके यहाँ तक पार देन। एती बर तो रहिस थोड़ा सा पार, यहू कोना सुधारेन। यो खेत आगे एक नंबर, अउ बाकी जेन दे तीर तीर है डीलवा है, ये पाटा माझी लई मत आवत ना भैया। ये दे। खातू कुड़वा हे बर लाहन तेन ह। एकदम कूद कूद के भरे रहिस हे, वो लात नहीं रही। डेढ़ डेढ़ ट्राली खातू आ रहिस हे भाई। 5 घंटा 34 मिनट चलिस टोटल हिरावन भैया खेत ना। अभी डीके आवत हे ट्रैक्टर लेके, रेड बुल लेके, पाँच नस लेके अभी विश्वनाथ दादा खेत में जाबो। और टाइम तक हो गया यार, 1 बज के 10 मिनट हो गए। और डीके आते हुए ट्रैक्टर लेके जोताई करी, मैं खेत में सुबह टाइम हो गया, इसे लकड़ी लावर, तेकर वजह से नहीं है इसे वो। तो अभी बिना जोताई करे इसने खींचे हमने, एक नंबर खिंचाइस हे रापा बस। चलो मिलथन खेत में विश्वनाथ काका से। डीके तको आगे, विश्वनाथ चाचा तको आगे, और ट्रैक्टर चालू तको कर देन। चलो दिखाथन, दू ठो बनाबो यार, दू ठो खंड बनाबो। भाई बादल तको आगे, अभी थोड़ा छाए हो गए। एक नंबर। हाई पहलम चलही अभी, अभी एको बार नहीं चले ना डोजर, एक बार चले के बाद चिट्टा हो जाथे मिट्टी ह। ले जा हाई पहला मा। एक नंबर। अब गड़ी भाई नाच दबा के। ये दे। दग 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 दग। अब चलो, मैं एला डोजर दो मेर ले चढ़ा देथंव पार, एकर ऊपर में चढ़ा दे बोलत हे यार चाचा ह, नहीं चढ़ाना चाहिए ह, दूसर के ह एकर, तो वो पार ला ज़्यादा बड़े नहीं करना चाहिए, लेकिन चढ़ा दे मिट्टी ला, ऐसे करके कम टाइम लगही करके बोले थे भाई। तो ठीक है भाई, मैं चढ़ा देता हूँ, एमा का दिक्कत है। चलो अपन राइड हॉर्स ला लेके चलथन, खटाखट पार दे देथन, तेकर बाद में खींच देबो। ये देखो भाई, एक नंबर। त कमेंट बॉक्स में कमेंट करके पूछथव कि ये वाले हवय, तब बोले छोटे वाले रापा ल काबर रखथस करके, त भाई बताथंव मैं, वो छोटे वाले रापा ल रखथंव, कोना उना में ना पूरा एक नंबर पार खचाक पकड़थे। अउ ये वाले में कोना ह नहीं बने, टाइम हो लगथे, वो कोना उना एक नंबर पकड़थे ओमा। अउ हाँ, अगर मिट्टी कोनो जैसे कि एक झोंहा माटी अगर एक्स्ट्रा है, तो ये वाले में ना पूरा घुमा के चाल सकथस, लेवल कर सकथस। अउ वाले में घुमाबे छूट जाथे, कम ज़्यादा हो जाथे, तेकर वजह से वाले रापा ल रखथंव, एकदम जबरदस्त बनथे। अरे भाई, आज कत्ते गर्मी हवय, अतना टेम्परेचर 42 डिग्री सेल्सियस में, अतना देख। अभी मेड़ चढ़ावत हे, ओकर बाद ए डहर ला लेवलिंग करही, है ना? अरे, राहेर के ढेसी मन अभी नहीं हो यार, पूरा एहे होवत हे, देख तो। गाँव जाबे? कौन गाँव जाबे? लकड़ी भरिस ना, सुबह कन लाइस हे, वही लगही। हाँ। जोतान अतका लेबिल म ओती पटीन मांगत हे, तब पानी ओती घुसही। तो जोत के छोड़े के नहीं, जेमे ले। हाँ, हाँ, हाँ। अतके कावत हे। तो माटी लगही। माड़ी भर के माटी आही होही। ज्यादा माटी हो जाही, तो पीछे पीछे आ सकत हे। एकाकुन जगह बचा के जा। हाँ, हाँ। ये लागही तो। हाँ, बैठत नहीं है, तो जल्दी माटी है। नहीं बैठा। हाँ। अरे हो, अब एक खेत ह खिंचा जाथे रापा, ओकर बाद ओ खेत ला करही। ये खेत ला जोतना है यार, ये दे मोला अभी। ये पूरा बचे हवय। ये देख, खिंचाने वाला है। ये खेत ला जोते हंव अभी, देख के दे। देखात हंव मैं ह। ये दे। ये खेत ला जोते हंव, एला खींची अभी। जस्ट अभी ये खेत होवत हे, ये खेत ला जोतना है अभी। ए, ला, ला रे भैया, ला, ला, ला। अभी एक खेत ला जोतना हे एक बार। अंधियार हो गे भाई, बहुत टाइम हो गे। वो वाले खेत बढ़िया बनिस हे वाले ला, अउ जोत के खींचे लगही वो वाले ला, सुबह कन खींचबो। टाइम हो गे यार, सुबह से आए हम। 7 बज के 58 मिनट। टाइम हो गे यार, सुबह कन जाए हम, 8 बज गे। चलो मिलथन कल एक नए वीडियो में। अउ वीडियो कैसे लगिस, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके बताओ। वैसे तुमन ह दोनों रापा यूज करथव या फिर डोजर बस यूज करथव तेन ला। 5 घंटा 24 मिनट विश्वनाथ दादा खेत में चलिस हवय, अउ 5 घंटा 34 मिनट हिरावन भैया खेत में चलिस हवय यार। एकदम आँखी देख दिन भर चला दे हन ट्रैक्टर ला, गांजा वांजा फूंक के चलात हव, तैसे हो गे हवय आँखी ये दे लाल। नहाए अभी जाके नहाहूँ, तेकर बाद में नहाहूँ, खाना वाना खाहूँ। 9 बजे, 9 बजे के बाद फिर वीडियो एडिटिंग करहूँ, 3 घंटा वीडियो एडिटिंग करके अपलोड करहूँ, रात भर अपलोड होही। अउ सुबह कर फिर 5:30 बजे उठहूँ, मतलब 12, 12:30 बजे सोहूँ वीडियो एडिटिंग करके, फिर सुबह कर उठहूँ, फिर आहूँ। जब से ट्रैक्टर चलात हव तब से अइसने होवत हे यार, डेली आँखी पूरा काला काला हो गया एक साइड में। चलो मिलथन कल एक नए वीडियो में। वैसे लाइट ला बनाए हव तेला दिखात हव जला के। ये दे, एक नंबर घूमत ना। चलो भाई, मिलथन कल एक नए वीडियो में।